गौर कर जा देवता सब है। हम व्यास मुन्ना सिंह तूफान जगदम्बा स्टूडियो के माध्यम से आई एगो रामायण के माध्यम से प्रसंग सुना रहल बानी। प्रसंग हुआ कि सनातन धर्म पर कैसे लोग अत्याचार कर रहल बा। सुनी ना सुनावा तानी, सुनी ना सुनावा तानी रामायण से कहानी। सुनिए श्रोता ज्ञानी, सुनिए श्रोता ज्ञानी, सुनाई ले एगो सुंदर कहानी। सुनिए श्रोता ज्ञानी, सुनाई ले सुंदर एक कहानी। सुनिए श्रोता ज्ञानी, भूला हुई तमाफा करब, भूला हुई तमाफा करब, बाटे नदानी। सुनिए श्रोता ज्ञानी, गाइले रामायण से कहानी। सुनिए श्रोता ज्ञानी, गाइले रामायण से कहानी। सुनिए श्रोता ज्ञानी, एक बार माता पार्वती भगवान भोलानाथ से कहने की है, सरकार हम एगो बात जाने के चाहतानी कि भगवान श्री हरि नारायण मृतलोक में मानव के रूप ध के आइले, नाना प्रकार के कष्ट सही ले, दुख सही ले, आखिर करूँ के का जरूरत बा। भगवान भोलानाथ कहने के हे पार्वती, ये बड़ी गुण रहस्य बा। जब जब होई है धर्म के हानि, बाढ़े यसुर अधमय अभिमानी, तब तब धरी प्रभु विविध शरीरा, अहरहु सकल संजन कर पीरा। जब जब इस देश में अत्याचार होला, सनातन पर प्रहार होला, तब तक भगवान श्री हरि नारायण ये धरती पर अवतार लेके पाप के दूर भगाई ले। सनातन धर्म पर अत्याचार कोनो नया नहीं है। सतयुग द्वापर त्रेता कलयुग हो। सतयुग में भी सनातन पर प्रहार भइल, त्रेता में भी भइल, द्वापर में भी भइल। आई कलयुग में आज सत्ता के लोभी लोग सनातन पर नाना प्रकार के अत्याचार कर रहल बा। नाना प्रकार के सनातन धर्म के लोग बीमारी के उपमा देता कि डेंगू हो, मलेरिया हो, HIV हो, नाना प्रकार के लोग अत्याचार कर रहल बा, कमेंट कर रहल बा। बाबा तो सनातन पर होता महाभारत, खाली स्वार्थ खातिर। सनातन पर होता महाभारत, खाली स्वार्थ खातिर। आहो खाली स्वार्थ खातिर, आहो खाली स्वार्थ खातिर। आहो खाली स्वार्थ खातिर, आहो खाली स्वार्थ खातिर। काम लोगवा करता या कारत, खाली स्वार्थ खातिर। काम लोग
लोगवा करताया कारत खाली स्वार्थ खातिर। सनातन धर्म के लोग नाना प्रकार के बीमारी की उपमा देता। केहू कोई है डेंगू, केहू कोई है ला मलेरिया हो। केहू कोई है HIV, केहू फलेरिया हो। केहू कोई है डेंगू, केहू कोई है ला मलेरिया हो। केहू कोई है HIV, केहू फलेरिया हो। केहू से केहू नहीं खे हारत खाली स्वार्थ खातिर। सनातन पर होता महाभारत खाली स्वार्थ खातिर। कुर्सी खातिर लागत नारा सनातन के कर बंटवारा। कुर्सी खातिर लागत नारा सनातन के कर बंटवारा। कब ले यही है भारत में पारत खाली स्वार्थ खातिर। कब ले यही है भारत में पारत खाली स्वार्थ खातिर। सनातन पर होता महाभारत खाली स्वार्थ खातिर। सनातन पर होता महाभारत खाली स्वार्थ खातिर। यही लेखनी त्रेता युग में धरती पर अत्याचार बढ़ गई। धरती माता से बर्दाश्त ना भइल। धरती माता गाय के रूप बना के देवता लोग के सभा में चलत रही। धेनु रूप धरी हृदय विचारी। गई तहां जहां सुर नर मुनि झारी। निज संताप सुनाय सिरोई। धरती माता अपन दुखड़ा जाके देवता लो से सुनावत रही। गोइया के आर रूपवा बनावली। आ धरती माता चली रे भैली। गोइया के रूपवा बनावली। आ धरती माता चली रे भैली। ये किया हो रामा, ये किया हो मोरे रामा। अरे पहुँचल बाड़ी ब्रह्मा जी के दरबार राम।
एकिया हो रामा एकिया हो रामा पहुँचल बाड़ी ब्रह्मा जी के दरबार मेरा। ये साथ में देवता लोग लेके ब्रह्मा जी के दरबार में धरती माता पहुंचल बाड़ी। धरती माता अपन दुख ब्रह्मा जी से सुना रहल बड़ी कि हे सरकार, पृथ्वी पर इतना अत्याचार बढ़ गई बा कि हमरा से अब धरती के भार संहार में नहीं खे। अब इस सनातन धर्म पर कोनो नया प्रहार नहीं खे होत। एकरा पहलू भइल बा। आज से 400-500 साल पहले रामायण लिखल गई रहे। गोस्वामी तुलसीदास जी लिखले रहनी। उस समय में 400-500 साल पहले एगो चौपाई रामायण में मिलल। यही विधि हो धर्म निर्मूला सो सब करही वेद प्रतिकूला। चाहे जौना तरह होखे सनातन धर्म के नीचा दिखावल जाओ। इस सतयुग में भी भइल, त्रेता में भी भइल, द्वापर में भी भइल, आज कलयुग में भी होता। जेहि जेहि देश धनु दिवीज पावहीं नगर ग्राम पुरयाग लगावहीं। जहां सनातन धर्म के माने वाला लोग बा, गौ के रक्षा करे वाला लोग बा, ब्राह्मण के रक्षा करे वाला लोग बा, साधु संत के रक्षा करे वाला लोग बा, वो लोग को मार दिया जाता, काट दिया जाता, वो नगर में आग लगा दिया जाता। ये कोनो नया घटना नहीं है। जौना तरह होके सनातन के कमजोर करो, ताकि एक बार अंग्रेज आके 300 साल राज कैले, मुगल शासक आके यहाँ राज कैले। अब वह समय आ गई बा, अब देरी नहीं है। पूरा खंडे खंडे बटा जाई तल कोनो दोसर आके चढ़ जाई। उहे ब्रह्मा जी से धरती माता कहत कि हे सरकार, धर्म धस गईल धरती में, धर्म धस गईल धरती में, पाप बढ़ल जात भारी। ब्रह्मदेव ब्रह्मदेव मानवा में आपना विचारी। ब्रह्मदेव ब्रह्मदेव मानवा में आपना विचारी। धरती माता की हे ब्रह्मदेव, रौरा सृष्टि कर रचयिता है, एकर कौन उपाय करी। केतना लकोही आपन विपदा हो, धरती पर आइल बावे बड़ी भारी आपदा हो। धरती पर आइल बावे बड़ी भारी आपदा हो। डूबल सनातन के नैया के, डूबल सनातन के नैया के जल से रौरा उबारी। ब्रह्मदेव मनवा में आपना विचारी। ब्रह्मदेव मनवा में आपना विचारी। ब्रह्मदेव ब्रह्मा जी कहनी कि हे पृथ्वी, अपना मन में धीरज धरो, एकरो उपाय बा। भगवान ब्रह्मा जी कहनी कि सब आदमी हमनी के क्षीर सागर में चले के भगवान विष्णु जी के लगे, केहू कहे कि बैकुंठ में चले के। लेकिन सब देवता लोग विचार करे लागल कि केहू कहीं कहता, केहू कहीं कहता, आखिर भगवान भेटाए कहा।
गोस्वामी जी चौपाई लिखनी कि बैठे सुर सब करही बिचारा आ कहाँ पाइब हरि करहु पुकारा। भगवान के आखिर कहाँ खोजल जा। वही सभा में नारद जी पहुंच गई नहीं। जब सारा देवता लोग के बैठक जब देखनी तो नारद जी कहनी क्या हा एक संगे हतरा देवता के हमारा दर्शन हो गई, धन्य भाग में आज हमार। सब देवता लोग कहल की सरकार रौरा तो विदेश मंत्री के काम करी ले, रौरा कोनो उपाय बताई जहां भगवान श्री हरि नारायण से हमनी के मुलाकात हो जा। भगवान कहाँ भेटा है। नारद जी कहनी कि हम में तुम में खड़क खम में घट घट व्यापे राम। दुनिया की ऐसी कोई जगह नहीं है जहां भगवान श्री हरि नारायण नहीं है। यही के तुलसीदास जी लिखनी कि हरि व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रकट हुई है में जाना। खाली प्रेम का जरूरत बा, भगवान के कोई खोजे जाए के बा। प्रेम से भगवान के जो है पुकारल जाई, भगवान वही हाजिर बानी। बाबा तनी बढ़ जाई। अरे हर जगह बानी भगवान मन या न जान बाटे बबुआ मोहन। तो हर जगह बानी भगवान मन या न जान बाटे। अरे हर जगह बानी भगवान मन या न जान बाटे। आहो मन जान बाटे, आहो मन यन जान बाटे। आहो मन अन जान बाटे, आहो मन यन जान बाटे। अरे खोजला से भेटई है श्री राम मन यन जान बाटे। खोजला से भेटई है श्री राम मन या न जान बाट। वाह मोहन वाह। भगवान के खोजे खातिर को लोग तरीका अपनौले बा। केहू खोज तीरथ बरत, केहू तपस्या कर। केहू खोज तीरथ बरत, केहू तपस्या कर। अरे के हो खोजेला को के दान मन यन जान बचा। खोजेला को के दान मन यन जान बाटे। सब देवता लोग एक जगह बैठ के भगवान के गुहार लगावे लगा। भगवान सब देवता लोग के करुण पुकार सुन के भगवान सब देवता लोग के दर्शन देहनी। सब देवता लोग हाथ जोड़ के कहल के हे सरकार हमनी के ऊपर बड़ी भारी आपदा आ गई बा। धरती माता अपन गद्दी छोड़ के गाय के रूप बना के डर के मारे भाग के ब्रह्मलोक में आई बड़ी। धरती पर इतना न अत्याचार बढ़ गई बा कि धरती माता से अब बर्दाश्त नहीं हो। एक रौरा कौन उपाय करी। आर सुनली न हमनी के बिनैया हो सहैया हो जनाथ जी। सुनली न हमनी के बिनैया हो सहैया हो जनाथ जी। सुनली न हमनी के बिनैया हो सहैया हो जा नाथ जी।
कहल के हे सरकार कौन उपाय करी, समय बड़ी बाउर हो गई बा। अरे बिगड़ल बाटे समैया हो सहैया हो जानाथ जी। अरे बिगड़ल बाटे समैया हो सहैया हो जानाथ जी। अरे बिगड़ल बाटे समैया हो सहैया हो जानाथ जी। सब देवता लोग के करुण पुकार सुन के भगवान श्री हरि नारायण कहनी के हे देवता लोग रौरा लोग तनको मत घबराई, हम बहुत जल्दी पृथ्वी पर अवतार लेवे वाला बानी। गोस्वामी तुलसीदास जी रामचरितमानस में लिखतनी भगवान कहनी कि कश्यप अदिति महातप किन्हा तीन को मैं पूरब बरदिन्हा ते दशरथ कौशल्या रूपा कौशलपुरी प्रगट नर भूपा। हम कश्यप अदिति के बहुत पहले वरदान दे चुकल बनी, वो वरदान के पूरा करे खातिर हमरा धरती पर अवतार लेवे के पड़ी। आ उहे लो धरती पर अयोध्या में दशरथ कौशल्या के रूप में जन्म लेता लो, और वही लोग के संगे हम राम रूप में वो लोग बेटा बन के धरती पर आए। रौरो लोग हमारा सहायता खातिर धरती पर चल के अपना अपना अंश से अवतार ली। हमार कहानी यही रह गई, अगला भाग में अब एक बाद सुनावल जाई। प्रेम से बोल दी शंकर भगवान की।